सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के 121 विधानसभा सीट पर आज हो रहा है पहला चरण के चुनाव। सुरक्षा के है पुख्ता इंतजाम। 3.75 करोड़ मतदाता अपन मताधिकार के प्रयोग करतन। चुनाव बिहार में हो रहा है, बाकी राहुल गांधी हरियाणा में धांधली के आरोप चुनाव आयोग पर लगा रहलन है। विपक्षी नेता तेजस्वी यादव कहलन कि जे हमर सरकार बनल तब बिहार से बेरोजगारी होयत खत्म। ओने नीतीश कुमार कहलन केकरो चक्कर में न पड़िया। एसआईआर के विरोध में टीएमसी निकालल बड़गर पैदल मार्च, जेकरा में मुख्यमंत्री ममता बनर्जी भी होलन शामिल। तमिलनाडु में केकड़ा के नया प्रजाति भेटायल है। मेक्सिको के राष्ट्रपति क्लाउडिया शेनबॉम के बीच सड़क पर कैल गेल छेड़खानी। दुनिया भर के बाजार में गिरावट है जारी। रूस से तेल के आयात धीरे धीरे भारत कम करत। नेपाल में 9 गो वामपंथी दल मिलके नया पार्टी बनौलन है। मंगोलिया में 228 गो भारतीय फंसल हलन, जिनका निकाल के दिल्ली सुरक्षित लावल गेल। फिलीपींस में काल मेगी तूफान में 66 आदमी के है मौत के खबर। कार्तिक पुनिया के अवसर पर लोग लगौलन फल्गु नदी में आस्था के डुबकी। बारहचट्टी के सुलेबट्टा में हम उम्मीदवार ज्योति मांझी पर पत्थर से कैल गेल हमला। एगो लड़का के पुलिस कैलक है गिरफ्तार। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी के समर्थन में लोग उनका सुने बुलडोजर पर ऐलन। दिल्ली के मुख्यमंत्री रेखा गुप्ता गया आजाद पार्क में कैलन चुनावी सभा। पूर्णिमा के अवसर पर गया जी देव घाट में फल्गु महाआरती के कैल गेल आयोजन। आओ अब कुछ खेल के समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी विश्व विजेता भारतीय महिला टीम से कैलन बातचीत। ऑस्ट्रेलिया के साथ चौथा टी20 मैच आज। दोनों टीम अभी 1-1 के बराबरी पर हत। पहिलका टी20 मैच में वेस्टइंडीज न्यूजीलैंड के हरा दिलक। ऋषभ पंत के दक्षिण अफ्रीका के विरुद्ध खेले जाए वाला टेस्ट टीम में कैल गेल है शामिल। आओ पूर्व कप्तान विराट कोहली मनौलन अपन 37वां जन्मदिन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।